और जिनकी बात पर निर्भर करेला कि रउआ अपना खास जीवन से परमेश्वर के नाम के कितना महिमा देले बानी। जब रउआ अपना काम पर बानी, रउआ चोरी ना करेनी, ये वो खास महिमा का रउआ के बढ़ाएम ना रउआ के घटाएम की हो, ऐसे चोरी ना करेला परमेश्वर के महिमा मिलेला। का रउआ अपना जिंदगी में ऐसा कुकर्म कैले बानी जाना से परमेश्वर के नाम के निंदा हो रहल बा, कि रउआ अपना जिंदगी में ऐसा काम कैले बनी जाना से परमेश्वर के नाम की महिमा मिल रहा बा। परमेश्वर कहीं तहार लोग के भलाई के काम देख के लोग तहार लोग के पिता के जो स्वर्ग में बानी बड़ाई कर तो जब इजरायली लोगों जब पहुंचला ना जहाँ लोग पहुंचे के चाहत रहे तो वह जानता नहीं लोग का कहलस, लोग परमेश्वर के नाम के निंदा कैलस। परमेश्वर कहनी इनका लोग के परमेश्वर का बढ़हन बढ़हन बात करके जैसे ले गल रहन, लेकिन ओइजा ना पहुंचलन जहाँ पहुंचाए के प्रतिज्ञा परमेश्वर कहले रहला। तो यह कारण से परमेश्वर के निंदा भइल अन्य जाति लोग ई ना देखलस कि अगर इजरायली लोग पहुंचलन ना वो कारण ना जो हलस वो लोग के नहीं पता कि व्यभिचार के कारण ना पहुंचलन, वो लोग मूसा के खिलाफ कुड़कुड़ाए को ना पहुंचलन कि वो लोग मूर्ति पूजा करे से लोग कुछ ना देखलस। वो लोग बस यह देखलस कि ई लोग ओइजा ना पहुंचलन काहे कि परमेश्वर वो लोग के पहुंचाना पौना। अगर वह वजह से परमेश्वर के नाम की महिमा मिली, परमेश्वर वह के दुनिया के सामने संबोधित करे मरी बढ़ाए, और ये अगर रउआ कारण परमेश्वर के नाम की निंदा मिली और वो के बढ़ाए ना वो के घटाए।